सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी दोपहर, मतलब दोपहर नहीं, वही 12 बजत हे। तो मैं ह बनात हूँ खाना। बहुत टाइम हो गे रहिस, आजकल उपास रहे हूँ ना, तो आज जल्दी बना लेना रहिस, लेकिन पता नहीं कइसे लेट हो गिस हवय। और मोर बहुत जोर के भूख आ हे, तो एते सब्जी बस बन ही गए। का हे, वही पूरा घर के सफाई वगैरह करके नहावत करत ले ना हो जाथे, कपड़ा लत्ता धोए में टाइम हो ही जाथे। तो फिर अब जोर की भूख लगे रहिस हे, तो बना लिएन। बस अब बैठनेच वाला हन, भात ह अपन जुड़ात रही पंखा के हवा में, है ना, गरमे गरम खाबो। और ए मेर ला मैं देखथौं अपन मंदिर के पास ला, तो मोला बहुत अच्छा लगथे। और मैं ह यही रूम म बनाए हौं, एखर वजह से मंदिर, ताकि यही रूम ह मतलब ठीक लगथे मोला, है ना। और घर भरे भरे लगत हे फोटो लगाए के बाद। तो खाना खाए के बाद आप मन से सीधा हमन रात को मिलत हन, जब हमन ह निकले हन बाहर। जीतू जी ऑफिस से आज जल्दी आ गिस हे, तो बोले चलो आज तुमन ला घुमाए लेके जाहूँ, इसे करके। तो बाहर निकलथन तो फिर हमर कई ठो काम रहिथे, बिना काम के घलक नहीं निकलन कई बार। और कुछ ना कुछ लेवइये जथे, अनकाल म सब्जी लेके जाथन, फिर लेके जाथन, है ना। तो आज हमन ला कुछ और सामान भी लेना रहिस हे, कुछ जरूरी, आप मन ला दिखाबो। ओकर से पहले आप मन ए जगह ल देख लेवा, रिवर व्यू के पास वाले चौपाटी। तो फिर कुछ चटपटा खाए के मन लागत रहिस हे, तो फिर हमन हा ऑर्डर कर दिए हन। मैं तो तो ये इतना सॉस सॉस क्यों लग रहा है? पूरा ग्रेवी है उसका। मैं तो चाउमीन कहत रहे हूँ, लेकिन जीतू जी पता नहीं अपन मन से मंचूरियन ऑर्डर कर दिस हे, तो खाए में एहू अच्छा लगिस हे। मतलब मैं ह ना मंचूरियन वगैरह ये सब ला ना ज़्यादा ऑर्डर नहीं करौं, बस मोला ऑर्डर करे के मन लगथे, सिर्फ दू चीज़ ही मन लगथे। एक तो मैगी कहिथौं, चाउमीन और दूसरा मोमोज। ये दू ठो चीज़ ला मैं ज़्यादा ऑर्डर करथौं, और ये मंचूरियन वगैरह ला नानू मन ज़्यादा ऑर्डर करथे। तो आज जीतू जी अपन मन से ऑर्डर कर दिस हे, तो फिर मस्त अच्छा लगिस हे। एहू ल खाए में ऐसे नहीं लगिस कि नहीं, नहीं खाना रहिस, ऐसे नहीं लगिस, अच्छा लगिस हे। और चिंटू ला खाना रहिस हे फ्रेंच फ्राइज, तो ओखर बर भी अभी आने वाला हे, तब तक एही ल खाथन। और बहुत गरम रहिस हे मंचूरियन ह, तो फिर गरमे गरम ही फूँक फूँक के खाए में ज़्यादा मज़ा आथे। तो फिर खाए हन, और तब तक एदे चिंटू के भी आ गए। जीतू जी बाहर के नहीं खात हे, नहीं खाओ ऐसे बोल के नहीं खाइस ओहा। तो इतना हा हमर दोनों महतारी बेटा के, और कतना सारा फ्रेंच फ्राइज भी कतना सारा हो गए हवय। तो तै खा, तै खा कहत हे मोला, चिंटू ल अतका कन मत दे इसे करके। तो मोला ये सब ज़्यादा पसंद नहीं है, लेकिन चिंटू के वजह से अब ऑर्डर करे ल पड़ गए हे। तो अब ओतका ल खवा भी नहीं सकन, तो मैं खात हूँ ओकर साथ में। और चिंटू हर दोनों के टेस्ट ओहू लेवत हे और दोनों के टेस्ट मैं भी लेत हूँ। तो फिर ए मेर खाए पिए के बाद में फिर हमन ह गे हन बर्तन दुकान। वजन तो दोनों के क्या ही नहीं। तो अभी हमन बर्तन दुकान म हन और हमन ला लेना रहिस हे एक ठो थाली और एक ठो गुंडी। थाली ला एखर सेती कि पूजा करे ल मैं जाथौं, तो पूजा करे बर एक ठो अलग से थाली होना ही चाहिए। और कांस के थाली बहुत अच्छा होथे, तो ओला खरीदे के बाद म चिंटू के नाम लिखवाथन ओमा। गुंडी पहली पसंद कर लिए रहेन, ओहू म नाम लिख चुके हेवय। गुंडी एखर वजह से लिए हन, हमर पास बड़े वाले ड्रम हे। शुरू म जब हमन रहत रहेन ना बिलासपुर म, तो ओ वाले घर म हमन ड्रम रखे रहेन पानी बर, बाहर से लाय ल पड़त रहिस पानी ला तो। और फिर जांजगीर जब गे हन तब ओखर यूज ही नहीं रहिस हे, काबर कि बेसिन जोन लगे रहिथे, वॉश बेसिन, ओही मेर ले पानी ल भर लेथन, तो ओतका बड़े के जरूरत नहीं पड़े, ओ मेर धोवत भी नहीं बने, ओखर वजह से अब ओमा भरे के जरूरत नहीं पड़े हमन ला। और यहाँ से भी हमन हा वॉश बेसिन हे, वही पास नल लगे, ओही मेर ले भरथन, तो धोत मांजत नहीं बने, इसे करके गुंडी लिए हन, काबर कि अभी पानी के समस्या होथे हमन ला बहुत ज़्यादा, और गर्मी भर होही कहिके बतात रहिन हे। तो एक ठो बड़े जैसे बर्तन ले लिए ना, त अभी मैं एक बार हमन पानी भरबो त हमर दिन भर के पिए बर हो जही, ओखर वजह से। और एला, का बोलथे, गुल्लक खरीदत हन हमन अभी। ओखर बाद फिर आगे हन हमन घर, और घर आए के बाद में मैं सब्जी बनाए के तैयारी करत हौं। एती बर चिंटू अपन चाचू के साथ खेलत हे, जीतू जी वीडियो बनात हे, और चिंटू ह अपन चाचा ला ना चाची बनावत हे, ओला ना एमा स्कार्फ म ढकत हे और बोलत हे कि मैं आपको दुल्हन बना दिया, दुल्हन बना रहा हूँ आपको, इसे कहिके। ओ सिर ढकना मतलब दुल्हन समझना, तो इसने समझत हे। तो मैं ह ना भात बना के गे रहे हौं, सब्जी बस बनाए ल बचे रहिस हे, तो सब्जी बस बनाए हौं। और ओखर बाद हमन तो खा के आ रहेन महतारी बेटा, तो हमन ला भूख नहीं लगिस हवय। जीतू जी बस मन खाइस हे दुनों भाई। ओखर बाद फिर खाना खा लिस हे, तो मैं अभी बर्तन धोत हौं। रात को ही बर्तन ला मैं धो लेत हौं, पानी थोड़ा बहुत रहिथे तो बन जाथे बर्तन धोत, नहीं तो पूरा पानी मैं ए मेर भर भर के, भर भर के रखे रहिथौं संगवारी हो। पानी के बहुत समस्या होत हे, तो अगर अभी मैं नहीं धोहूँ तो सुबह बर मोर बहुत परेशानी हो जाही। ओखर वजह से ना मैं धो के रखत हौं। एदे अभी थोड़ा बहुत अगर टंकी में होही पानी ना, तो अभी बर्तन धोबे तहाँ पूरा फिनिश हो जाथे, तो ओखर वजह से मैं धो के रख लेथौं ताकि सुबह बर मोर आसानी होए। कई दिन चलथे पानी ह रात को, और कई दिन मतलब चढ़बे नहीं करे, तो कभी कभार अचानक ए जइसने निकल जाथे, तो पानी के रहत ले ही सब बूता ल करे ल पड़थे। तो फिर मिलथन आप मन से फिर सुबह। अभी बिहनिया के टाइम हो चुके हे। रात के मोर ओतने तक के काम रहिसे, बर्तन वगैरह धोना, और फिर तो पानी बंद हो गे रहिसे, गैस वगैरह पोछत नहीं बनिसे। और फिर सुबह उठे के बाद में हमर किचन में वही खाना बनाए के ड्यूटी सबसे पहली रहिथे, काबर के एक छिन में तो टाइम हो ही जाथे ऑफिस जाए के, तो ऑफिस वाले ला ऑफिस भेजना जरूरी रहिथे। ओकर बाद फिर घर के काम ह दिन भर होत रहिथे। खाना बनाए के बाद में फिर मैं ह बेसिन साफ करत हौं यहाँ पास, और पूरा ना ए मेर गंदा हो चुके रहिसे, मैं सोचेंव चलो अभी साफ ही कर लेथौं, अभी तो मोर पास टाइम है ऐसे करके। तो फिर अभी बस वही सफाई के काम चलत हे। और बिहनिया वही टाइम रहिथे पानी खुले के, 7 बजे से लेके वही 11-12 बजे तक ले चलथे। तो वही पानी के हिसाब से जल्दी जल्दी सब काम ला निपटाए ल पड़थे, नहाए धोए ल पड़थे, कपड़ा लत्ता सब कुछ। और अभी मैं पोछा भी लगात हौं, मोर घर एकदम मस्त चमकत हे। घर साफ सुथरा रहिथे तो अच्छा लगथे संगवारी हो। और बाथरूम में तो पानी जाए नहीं, तो का करे ल पड़थे, जैसे किचन में पिए के पानी जब चलथे ना, नल चालू होथे, तो फिर एही मेर ले मैं ह भर भर के, भर भर के बाथरूम में ले लेके डालथौं पानी टब मन में, तब जाके नहाए बर पानी होथे। तो का चीज ला मैं बताओं, समस्या बहुत पानी है। तो फिर चलो, आज की वीडियो बस यहीं तक। जय जोहार, जय छत्तीसगढ़।